अच्छा भैया गौर करी, हम कमलेश देहाती आप सब तमाम भोजपुरिया भैया लोग के गोड़ छुके गोड़ लागत नहीं आशीर्वाद के कमना बा। सुंदर गायक सुनील सजीला जी, कार्नेट पर हमारा टेंगारी काका, जोड़ी पर हमारा परम मित्र सोनू तिवारी बाबा और संजय सराबी जी। एगो लड़का लड़की के मैटर बा, एगो नौका युग में यह गीत चलता। लड़का प्यार में धोखा कइले बा, एक दिन अचके भेटा गइल बाड़ी तो लड़का कहता बाबू बाबू कह के जियान कइलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में। बाबू बाबू कह के जियान कइलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में। से पिया दिल सिल कइलू सिनोरा में। बाबू बाबू कह के जियान कइलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में। बाबू बाबू कह के जियान कइलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में। पुरस्कार आ गए बड़ा मित्र हमारा विपुल बाबा, आज बैंक मैनेजर बने भागलपुर में। यूनाइटेड कला मंच से हमारा पिंटू भैया, रंजीत भैया, शिवान से हमारे नाम पर पास्टर साहब एक खांची पुरस्कार देंगे। जय हो भाई हमारा शशांक बाबा रुपया देता नहीं, हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार। राजा साउंड सर्विस के मलिकार हमारा शिव कुमार भैया रुपया देता नहीं, बंसी बाजार से अंतिम जी और राजा जी के अपना दोनों वोट में लेकर सबके हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। हमारा बबलू भैया अमृत वाली डगरा से पुरस्कार दिल बने, हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। बाकी लड़का कहलो कि आज मुंह घुमावतर कौन काम तू कइले नहीं तू मन पर हमारा साथ में। दिन के छोड़ा मिलत रहन हमारा से तू रात में। कौन काम तू कइले नहीं तू मन पर हमारा साथ
हमारा से तू रात में। पुरस्कार बड़ भैया हमार जनार्दन भैया बड़ी सुंदर व्यास और अपना हाथे गीत भी लिखिले। अरे एगो गीत भी गईले रहने हम जिंदगी तोहरा नवे तरमीन हो गए। स्टूडियो में उपस्थित बनी हार्दिक हार्दिक प्रणाम जय जयकार बा। 500 रुपया पुरस्कार दिल बनी। लइकवा कहलस धके हमके कबार करत रहलू तू प्यार। धके हमके कबार करत रहलू तू प्यार। जतरल चुमाई कोरा में बाबू बाबू कही के जियान कैलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में। बाबू बाबू कही के जियान कैलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में। देखिए हमके साउंड और रिकॉर्डिंग स्टूडियो आन घाट और भैया हमारा मनोज जी अनूप जी पुरस्कार देता है। हमारा पंकज चाचा को 100 रुपया है। हार्दिक हार्दिक प्रणाम दे बेकार बा। हमारा रंजीत सिंह जी, विशाल जी, विशु जी, रविंदर मास्टर साहब, हरेंद्र भैया डेरनी सुतिहार से, अश्वनी भैया पुरस्कार देंगे। हार्दिक हार्दिक धन्यवाद दे बेकार बा। हमारा चंदन सिंह व्यासी परम मित्र वाले पुरस्कार देते हैं। हार्दिक अभिनंदन बा। नारायण ब्रदर्स, फतेह नारायण सिंह जी, अनुग्रह नारायण सिंह जी बहुत बहुत शुक्रिया पुरस्कार देंगे। हार्दिक अभिनंदन बा। जय जयकार बा। आज तो स्नेह लगावला पर हमरा अफसोस होता, प्रेम कैला के अफसोस होता। काहे खाती तोह से लगवन ए सोना हमने हो। काहे खाती तोह से लगवन ए सोना हमने हो। तोहरे हूँ के गलता के कमल से हाथी के दे हो। खाती तोह से लगवन ए सोना हमने हो। काहे खाती तोह से लगवन ए सोना हमने हो। तोहरे हूँ के गलता के कमल से हाथी के दे हो। जिंदगी जियान बदल पानी में लेकर चल गए सोना। अब तारा के का कहे